कि भाई, इस महाभारत में तो कर दिया, लेकिन इससे न्यारा भी कर रख्या है। हाँ, न्यारा भी कर रख्या है। जी। प्रत्यक्ष, यानी न्यारा प्रत्यक्ष कर रख्या है। जिनका विश्वास है, उनके लिए अटल है, और जिनका विश्वास नहीं है, उनके लिए कुछ नहीं। हाँ जी। मानना तो सब कुछ है, नहीं मानना तो कुछ भी नहीं। जी। सुदामा से यारी लाके, देखे माया के लगा दिए ढेर, और मोर धज के द्वारे पहुंचे, जी। संग में माया रूपी शेर। और मीरा की पुकार सुनी, प्रभु जो आपको रही थी टेर। यानी आड़ै पंडित जी ने यूं दिखाया कि देख, मोर धज के तो लड़का चीर भी दिया उनने। हाँ जी। यानी कोई कर नहीं सकता ऐसी आश्चर्यजनक बात। हाँ जी, हाँ जी। और उस लड़के को, चीरे हुए को सामर्थ भी कर दिया। सुदामा से यारी लाके माया के लगा दिए ढेर। और सबसे विलक्षण बात एक बता दें भाइयां ने, कि जब भगवान के पास सुदामा द्वारका में गए, सुदामा ने कुछ नहीं मांग्या। हाँ जी। उसके घरआली ने यूं कह के भेजा था कि कुछ मांग लियो और वो कुछ दे देंगे और म्हारा काम चल जाएगा। हाँ जी। लेकिन सुदामा जानते थे, विद्वान थे, ज्ञानी थे कि परमात्मा का यजन करना है, परमात्मा का पूजन करना है, परमात्मा का जो सै ना भजन करना है। मन्नै परमात्मा से मांगना क्या है, सब कुछ देता रहा। जी, जी, जी। कुछ भी ना मांग करके और 3 दिन तक जो सै ना द्वारका में रख्या भगवान ने। और अपने हाथों से नहलाया, अपने हाथों से वस्त्र पहनाए नए नए, और बहुत सब तरह से जो सै ना सेवाएं करी। रुक्मिणी के द्वारा पैर भी दबवाए, आप भी दाबे, रुक्मिणी से भी दबवाए। यानी सुदामा से वो प्रेम करया, वो यारी दिखाई, लेकिन सुदामा ने मांग्या नहीं, भगवान ने कुछ दिया नहीं। हाँ जी। जब सुदामा से यूं पूछा भगवान ने कि भाई, अरे, मेरी भाभी ने भी मेरे खातर कुछ उपहार दिया होगा, कुछ ल्याया होगा तू, तो वो मेरे ताईं ना देता। भगवान, सुदामा जो सै ना, उन चावलां ने लुको रहा था। हाँ। शर्माम था। जी, जी, जी। कि भाई, किमे उपहार दिया हो तो किमे तेरे को दूं। वो एक मुट्ठी चावल दे रखे हैं, दो मुट्ठी, उनने तेरे को के दूं? तू राजा और मैं चावल तेरे को दूं। लेकिन भगवान ने जबरदस्ती, ऐसा लेख आता है। जी। और इसमें कृष्ण लीला में दिखाते भी हैं। हाँ जी, हाँ जी। और सुदामा के किस्से में तो खासकर दिखाते हैं कि भगवान ने जबरदस्ती, रै यो के भाभी ने दे रख्या होगा किमे बांध रहा तू, या पटोला, या दिखा मन्नै के सै। जबरदस्ती खोल करके और वह चावल लेकर के, और ऐसा बताते हैं कि दो गल्ले चावल खा गया। दोनों लोक दे दिए, इस लोक और परलोक दो दे दिए। जी। और जब तीसरा फांका मारण लग गया, तो ऐसा लेख आता है कि रुक्मिणी ने हाथ पकड़ लिया। हाँ जी, हाँ जी। कि महाराज, सब कुछ दोगे, क्या कर रहे हो महाराज, कुछ तो हमारे खातिर भी छोड़ दो ना, हमने भी चाहिए। जी। तो भगवान ने वहां पर, जहां पर सुदामा रहते थे, ऐसा बताते हैं, ऐसा लेख आता है कि सोने चांदी के महल बना दिए और धन माया के ढेर लगा दिए। हाँ, जो द्वारिका में महल थे, वैसे ही महल उड़े खड़े कर दिए थे। हाँ। हाँ जी। यानी जो द्वारका में ठाट थे, उससे दो गुणे फालतू। हाँ जी। अपने से दो गुणे फालतू। जी। अपने भगत को, क्योंकि यही तो खासियत है। भगत और भगवान का नाता यही तो है कि अपने जैसा, एक उदाहरण दिया करते हैं संत लोग कि भाई, पारस पत्थरी जो है, हाँ जी। वो किसा एक गळ्या सड़्या लोहा हो, उससे सेट होया और वो सोना बना देती है। हाँ जी। पारस नहीं बनाती। जी। लेकिन संत और परमात्मा अपने से भी आगे काढ़ देते। हाँ, ठीक बात। अपने जैसा नहीं, अपने से भी बाध बना देते। सुदामा को दोनों लोक दे दिए। इस लोक में धन संपत्ति दे दी और परलोक में जो सै ना प्रधान अपना धाम दे दिया। जी। लेकिन सुदामा ने क्या किया कि उस माया का परित्याग कर दिया। हाँ जी। ऐसा दिखाया सुदामा ने अपने भक्तों के लिए, अपने प्यारों के लिए, जो भगवान से प्रेम करते हैं उनके लिए। ये दिखाया सुदामा ने कि इस संसार की माया का प्रयोग नहीं करना। जी। केवल या तो संसार की माया से प्रेम कर ले या मेरे परमात्मा से प्रेम, इसके मालिक से प्रेम कर ले। ठीक बात। एक मिलेगा, दोनों नहीं मिलेंगे। हाँ जी, हाँ जी। सुदामा ने त्याग कर दिया, उस माया का इस्तेमाल नहीं किया। और भीख मांग करके खाते रहे। हाँ जी, हाँ जी। तो आड़ै जो सै ना पंडित जी ने इस चौथी कली में वो बात बता रखी है कि परमात्मा क्या कर सकते हैं और क्या कर दिया। ठीक बात। सुदामा से यारी ला के, देखे माया के लगा दिए ढेर। और मोरध्वज के द्वारे पहुंचे, संग में माया रूपी शेर। और मीरा की पुकार सुनी, जो आपको रही थी टेर। कहे लख्मीचंद सच्चे दिल से, राम का रटे जो नाम। भाई काया के दुख दूर हो ज्या अर स्वर्ग का मिलेगा धाम। अर जमींदार का भेष बना के तू नरसी का भी चला गया काम। पंडित जी ने वो बात बता रखी है जी। जो समझण की है। और परमात्मा से समझ करके परमात्मा से कितना प्रेम करना चाहिए, परमात्मा क्या कर सकते हैं, कितने सामर्थ हैं, इस कविता में यह बात दिखा रखी कि परमात्मा में कितनी सामर्थ्य है। कहे लख्मीचंद सच्चे दिल से, जी। जो राम का रटेगा नाम, काया के दुख दूर हो ज्या। इस जीवन में तो जितने भी ये दुख हैं, कष्ट हैं, हानि लाभ, मरना जीना, ये सब मिट जाएंगे। काया के दुख दूर हो ज्या और स्वर्ग का मिलेगा धाम, और जमींदार का भेष बना के तू नरसी का भी चला गया काम। उस हरनंदी के भात में किसा बरस्या मूसळधार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी। के कर द्यो घड़ी स्यात में, थारी माया अपरंपार, जगत में तू एक है, कोई और नहीं दूजा। जी।